ধুনীয়া জায়গা স্বৰ্গপুৰী আপোনালোকে আহক স্বৰ্গপুৰী যেনেকুৱা মানে নাম শুনিছিলো আহাৰ পিছত সেম স্বৰ্গপুৰী নিচিনাই লাগিছে স্বৰ্গপুৰী একদম বহুত ধুনীয়া জায়গা স্বৰ্গত আছে ফ্যান্টাস্টিক আপোনালোক আহিব আৰু ভাল লাগিব সবৰ মনত থাকি যাব যে স্বৰ্গপুৰী জায়গা এটা আছে আহক চাই যাওক আহক আমি স্বৰ্গপুৰত পেডাल কৰি আছে हेलो गाइस आनियान पाउलस ब्लग यूट्यूब चैनलाव दिनै आरोबाव फिन खनसे बरायहरबावनाय थाबाय नै दिनै आङो मोनसे स्वर्गपुरी पिकनिक स्पटआव फैदों 15 आगस्टनि नामाव बेरायनो थाखाय स' लोगोफोर नोंथांमोना दान्दिसे नायलांदो जोङो माबायदि बेरायगोन माबायदि थाबायगोन आस्ते आस्ते आही जा आस्ते आस्ते চাবি দেই লাহে লাহে हेलो गाइस देखते जाओ ভালকে চাই যাক মজা লাগে না চলাবলৈ আরে চলাই না পোৱা জায়গাত ভাল লাগে তো পার্টনার ও দলং কেনেকৈ চলাই বহুত বেয়া বেয়া না বা চাই তো ভয় লাগি গৈছো মই এই দলং বাপ রে বাপ देखो देखो बाइक कैसा चलता है जय भारत जय भारत जय भारत जय भारत जीत गया हमारा चलो चलो क्या है ये हमारा देश में हम लोग ऐसा है चलना होता है ना देख तो गाड़ी की करी আছে এইবিলাক কি নাম গৰম লাগি গল মানে স্বৰ্গপুৰী আহি এনেকা নপৰে ৱা জংগলৰ ভিতৰত আমি আহি আছে স্বৰ্গপুৰী জাগাত ও ইমান জলদি আহিলে ওহো যাব হল নাকি দেই যা স্বৰ্গপুৰী নিষ্কলাফৰা দোতৰে তা নাই বাই ইমান জলদি না হটরে স্বৰ্গপুৰী পিকনিক স্পট দুবিদে আহি গ'ল আহিলো आइ गल ना पिकनिक जाग्राफोरनि गारि नै पिकनिक स्पटआव बेयावथ' दखान मोनो दखान दङ जाहैबाय ना आच्छा स्वर्गपुरी पिकनिक स्पटआव स्वर्गपुरी पिकनिक स्पटनि दखानफोरा वा बाजियाबो नै लगाव स्वर्गपुरी बाजे खावब्ला खावब्लि गोजा स्वर्गपुरी पिकनिक स्पट वा स्वर्गपुरीयाव हाय थैंक यू लगाव बाजि मा मोनजायोब्रा स्वर्गपुरी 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 এখন দে দিবি হো এটা কথা দে দিবি হো এই গেল চাবি লই গেল গাড়ি গেল তাদিকে একটা ফটো দাও এ গাড়ি ওমা না माथो सामब्रामा गथा गथा थारौ नै मारा गथा गथा जायो नो मालाय आच्छा ए प्लेटआव मा दाम मोनो इखौ प्लेटआव 40 टाका 40 टाका
जालांनांगोनलै होमबा र' दान्दिसे उनाव दे आंनोबो दोन सोरगोफुरिनि दे बियो सोरगोफुरि पिकनिक स्पटआव सोरगोफुरियाव नायलांदो लोगोफोर नायदो सोरगोफुरियाव बा सोरगोफुरियाव पिकनिक जानो फैनायफ्रा आइगल दानो हायबायना हायमारबाय सै दानो हायबाय मैना जों दासो फैदों नोंसोर हायबाय जोङो फैदों रे अ बा नै पिकनिक जानो फैग्राफ्रा हाय